सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। मुनिमानଙ୍କ आगरे सुत ऋषि कहिले, सृष्टि आरंभरे भगवान विष्णु क्षीर समुद्र जोग निद्रारे शोइथिबा अवस्थारे तांक नाभि कमलरू जात हेले ब्रह्मा। से सृष्टि को विस्तार करने जोगु देवता, मनुष्य एवं पशु आदि जन्म हेले। सृष्टिर पालन एवं रक्षण पाई स्वयं भगवान विभिन्न अवतार भावरे पृथ्वी को आसीथिले। भगवान प्रथम कुमार, द्वितीय यज्ञेश्वर, तृतीय बराह, चतुर्थ नारद, पंचम नरनारायण, षष्ठ कपिल, सप्तम दत्तात्रेय, अष्टम ऋषभ, नवम पृथु, दशम मत्स्य, एकादश कूर्म, द्वादश धन्वन्तरी, त्रयोदश मोहिनी, चतुर्दश नृसिंह, पंचदश वामन, षोडश परशुराम रूप धारण करथिले। से पुणी दिवाकर वंशे श्रीरामचंद्र अष्टादशे। जलधि बांधि सीता छळे लंका ध्वंसिले भुज बळे। रावण मारी देवराज भले संपादी देव कार्य। ऊनविंशति रूपे हरि जादव वंशे अवतरी। कृष्ण स्वरूपे राम तुले अवनी भारा उश्वसिले। कलिया गमे भावग्राही पाषाण्ड जन मन मोही। बुद्ध स्वरूप अवतारी जन्मिबे की कटन करे। हेमन्ते जन्म एकविंश सुजन हिते ऋषिकेश। से पुणी कଳି जुगन्ते राजांको देखिबे जगते। से काले विष्णु जसा घरे जन्मिबे कल्की अवतारे। मन बेग बलवंत अश्व आरोही जगन्नाथ। सुनंद खड्ग करे धरी दुष्ट राजांको बेगे मारी। सकल अवतार सार किय बादेवा पट्टान्तर। नीलजीमूत चक्रधर स्वयं श्रीकृष्ण अवतार। हेमन्ते नाना रूप धरी संसारी रमे नरहरि। बोलन्ति जेते मुनि जाने केतन घटे अनुमाने। स्वभावे जार जन्म नाही विचार करिब ताके। अमोघ लीला नरहरि आत्मारे विश्व माया करी। ब्रह्मांड सृजई पालई
ପଣେ ସଂହାରଇ ସେ ଚକ୍ର ପାଣିର ଚରିତ କେ ଜାଣିପାରେ ତ୍ରିଜଗତ ଜୀବର ବକ୍ଷ ଫଳର୍ଥେ ଧନ୍ୟ ମଙ୍ଗଳ ଏ ଜଗତେ ଭାଗବତ ତତ୍ତ୍ୱବାଣୀ ସୁକ ମୁନିଙ୍କ ମୁଖ ଶୁଣି ପୁରୋଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସୁଜନ ହିତେ ଭାଗବତ ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পরমহংস্যাং সংহিতায়াং প্রথম স্কন্ধে নৈমিষী উপাখ্যানে তৃতীয়োধ্যায় এমন্তে ভাগবত বাণী সুত মুনিଙ୍କ মুখ শুনি মুনিଙ୍କ মধ্যে কর্মসূত্র সৌনক নামে কুল বৃদ্ধ সর্ব মুনিଙ୍କ অবধানে পুছন্তি মধুর বচনে সৌনক উবাচ হে সুত তুম্ভে মহাধীর বকতা জন মধ্যে বর গঙ্গার তীরে রাজা আগে সুক কহিলে ব্রহ্ম ভাগে হে ভাগবত ধর্ম কেবে ব্যাস রচিলে কেউ যুগে সে কথা কহ আম্ভ আগ তুম্ভে সে অট মহাভাগ তাহার বলে কাহি বসি কিভাবে কি হেতু উদ্দেশী শুক যে তাহাঙ্ক কুমর সমদর সে নির্বিকার একান্তমতি রাত্র দিনে কৃষ্ণ মহিমা যার মনে নির্মায়া মূঢ়তা প্রতীতি লক্ষী ন পারে কেহি গতি যাহার আগমন কালে দেবকন্যায়ে থিলে জলে স্বভাবে নগ্ন তাঙ্কু দেখি ধাইলে লজ্জাকু দেখি দেখিবা অর্থে জল তটে মিলিলে মুনিଙ୍କ নিকটে ব্যাসଙ୍କୁ ତାଙ୍କ ପଛେ ଚାହିଁ ଜଳେ ପଶିଲେ ବେଗେ ଯାଇ স্বভাবে সে সুর যুবতী জানন্তি সর্বপ্রাণী গতি এমন্তে কন্যা গণে চাহি ব্যাস কহন্তি খেদ বহি হইল মোর পুত্র চাহি কিম্পা পশিল জলে যাই একিশ তুম্ভর বেভার সে সুক মোহর কুমর